जय जोहार संगवारी हो, आज मैं दिखाहाँ आप मन ला मोर अम्मा के मही मथई और लेवना निकालना और घी जेकर बनथे तेन। ये देखा संगवारी हो, मोर बहिनी ह रायता अउ बनाए हे, काबर दही ह बहुत ज्यादा होगे संगवारी हो, एकर वजह से रायता भी बने हे घर म, ताकि सब खाए तो सही करके। हे अम्मा ह मही मथत हे संगवारी हो, अम्मा भल भल ले पानी डालत हे, तब निकलही। का कहिथे? मक्खन। मक्खन। अउ छत्तीसगढ़ी में का कहिथे? लेवना। लेवना निकलही संगवारी हो। त आप देखा, मैं भी देखा, एला मथे में बहुत मेहनत लगथे, तब जाके निकलथे लेवना। हाँ, अउ लेवना ला गरम करथे ना आगी म, तेखर बाद निकलथे घी। देखा संगवारी हो, निकलत हवय, ये दे निकलत हवय। ए मोर मइया ह मथत हवय, बिकट मेहनत लगथे, कतका टाइम होगे संगवारी हो मथत। अब एमे पानी डाल दे हवय, पानी डालबे तब अच्छे से निकलथे। अउ एती बर दूध ह चुरत हवय। अतका कन दूध होथे संगवारी हो हमर घर कि हमन खाए पिए नहीं सकत हवन, बहुत ज्यादा। अगर आप मन ला जरूरत होही त जरूर हमर घर म आके दूध दही ले जा सकथव, लेकिन पैसा लगही भाई, फ्री में नहीं दवन, काबर हमन गरीब हवन, है ना? ये देखा संगवारी हो, अम्मा ह मथिस हे, ये देख कितना सारा निकलत हवय। अब ये ह गरम करके बन जाही ये ह घी। एला सोझे घला खाथे का संगवारी हो, लेकिन हम नहीं खाएन भाई। हम नहीं खाएन। घी ह ज्यादा खान नहीं हमन ह। ज्यादा हमर घर में खाए नहीं संगवारी, कहिथे नहीं, जेकर घर में रहिथे तेन मन ला नहीं अच्छा लगे, और जेकर घर में नहीं रहे तेन मन ला खाए के शौक लगथे। तो हमन वइसने हवन, अतना सारा हमर घर में दूध दही होथे। पहली हमर यहाँ गौरी रहिसे, गौरी बोले तो हमर भैंसी, ओह देत रहिसे। अब हमर गाय हवय, अब गाय ह हमर भैंसी जैसे बन गे हवय, ओह अतना सारा दूध देथे कि पूछ मत, पूरा बाल्टी भर भर के। त दूध दही के मामला में तो हमन बहुत भाग्यशाली हन, लेकिन दूध दही हमर घर में अच्छा से खपत नहीं हो पाए। अब देखा, कोई ले एक झी गर्मी के दिन हेवय तब अच्छी बात हेवय, नहीं तो फिर वही मन ह पीही संगवारी हो, हमर गाय गरुआ मन ह। चलो ठीक है। एमे देखा संगवारी हो, अम्मा मथिस हवय तब इतना सारा निकले हे, अभी और भी निकलही, काबर मथते जाथे त निकलते जाथे। और देखो अभी ला गरम करबो, देखो यहाँ पे सोत हवय चूल्हा म गरम, वो जो निकलिस हे घी, वो लेवना तेन ह, अब बहुत टाइम ले पकाए पड़थे, ओकर बाद जाके ये ह घी बनथे। ये दूध भी रखाए हवय और ये बनत हवय घी। तो देखा आप कैसे हे। ये हमर घर के बिल्ली मन ला देखा संगवारी हो, हमर सुत के उठे के बाद ई मन सुतथे। हाँ, देख ना कैसे सुते हे। ए माऊ, माऊ, उठ ना बेटी, उठ। बिहनिया होगे बेटी, उठ, उठ सो ना, उठ तो। नहीं उठे तू, हैं? गीदरी उठ चल। बड़ा सीख नींद सुतत हे। उठ, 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 उठ। उठ, उठ। चल। नहीं उठस। उठ ना। मस्ती करत हस। हैं? चल उठ बेटी, उठ। उठ जलुआ, उठ। सोनी, देख तो देख। तो वीडियो बनात हे रे। उठबे नहीं, नहीं उठस। चल, हाँ, चल उठ। जा बेटी, ओती सोबे, हैं? लाडी, हाँ। कदी जाबे? हाँ, चल जा।